नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं आप मन के छोटे भाई विजय, अउ बहुत बहुत स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल म। संगवारी हो, मैं तो वीडियो बनाए ला छोड़ दे रहे हूँ, काबर के मोर लाइफ में बहुत प्रॉब्लम चलत रहिस हवय, एखर वजह से मैं वीडियो नहीं बना पात रहे संगवारी हो। लेकिन हाँ, ये बात आप मन ला मैं बताना एक जरूरी समझत हूँ कि आप मन के आशीर्वाद से अउ आप मन के मया दुलार से, प्यार से मैं फिर से वीडियो में आए के फुल प्रयास करे हूँ संगवारी हो। आप मन अपन छोटे भाई ला अतका प्यार, अतका मया देहा, अउ ये कवर्धा जिला के नाम ला मोर रोशन करना हे संगवारी हो। अउ आप मन के सपोर्ट अउ आशीर्वाद रही त एक दिन एहू काम भी मुमकिन हे संगवारी हो। आप मन ला आज मैं एक ऐसे ब्लॉग दिखाने वाला हूँ, जेन मोर खेती खार के ब्लॉग हवय। हमर थरहा उरहा के आप मन ला थोड़ा सीन दिखाहूँ। धान उन लगाना हे संगवारी हो, अभी तो जेठ आषाढ़ के महीना लग गे संगवारी हो, अउ यही मा धान वान लगे के स्टार्ट हो गे हवय। त चलथन हमर थरहा की ओर, आप मन बने रहियो हमर ब्लॉग में संगवारी हो। ए हवय देख लो संगवारी हो गन्ना, हमर कवर्धा जिला म बहुत ऐसे गन्ना के खेती होथे संगवारी हो, देख सकथा आप मन। ज़्यादातर के गन्ना के ही खेती हमर कवर्धा जिला म होथे संगवारी हो। अउ आप मन ला ले चलथव मैं अपन थरहा की ओर, जेला मैं हा बहुत ज़्यादा प्यार से दे हव संगवारी हो। ए हवय ट्यूबवेल, यहाँ से पानी चलथे संगवारी हो। अउ आप मन ले चलथव, देख सकथव संगवारी हो, ये हवय खेत, मैं ये पानी जात हूँ, देख सकथव संगवारी हो। आप मन ला गन्ना के फुल वीडियो आप मन ला दिखा चुके हूँ कि गन्ना खेती कैसे टाइप के होथे तेन ला, अउ बता भी चुके हूँ। अब देख सकथव धान के ये थरहा संगवारी हो, ये हमर थरहा क्या गजब के दिखत हे, देख सकथव। बहुत प्यार से दे हन संगवारी हो, ये देख सकथव पूरा थरहा देवाय संगवारी हो, ये पूरा हमर प्लाट में लगही, देख सकथव। हमर प्लाट नो हे संगवारी हो, गलती से मिस्टेक हो गए, काबर के अधिया धुधिया लेके जिंदगी चलत हे यार। संगवारी हो देख सकथव, यही हमर धान के थरहा हे। अउ मोर से बहुत ज़्यादा मिस्टेक हो गिस संगवारी हो, ये मोर प्लाट करके बोल चुके हव, लेकिन नहीं बोलना रहिस मोला, काबर के मोर प्लाटे नहीं संगवारी हो। मैं एक बहुत गरीब घर के लइका हूँ, एक गरीब किसान के लइका हूँ संगवारी हो। मैं कहाँ इतना प्लाट पाहूँ यार, है ना। देख सकते हो संगवारी हो, ये पूरा खेत है। तो हम जब तक किसान इंसान हन संगवारी हो, जब तक कमाबो नहीं तब तक खाबो वाला है। तो दू बीता पेट बर हमला कमाए ल पड़थे संगवारी हो, एकदम जी तोड़ मेहनत करे ल पड़थे संगवारी हो। काबर के गरीब किसान घर जनम ले हन, गरीब किसान के लइका हन संगवारी हो। जब तक खेती किसानी नहीं करबो तब तक कहाँ ल खाबो, है ना। लेकिन संगवारी हो, आप मन ला मैं एक बात बता देना चाहत हूँ कि हमर मजबूरी ला, हम गरीब मन के मजबूरी ला कोई समझने वाला इंसान नहीं संगवारी हो। सिर्फ गरीब के मजबूरी ला अउ गरीब के हालात ला सिर्फ गरीबे मन समझ सकथे संगवारी हो, बड़े आदमी मन नहीं समझे संगवारी हो। त हमू ला एक ठा ऐसे अपन ऐसे जगह अपन नाम बनाना हे संगवारी हो, अपन ब्रांड बना के चलना है, ताकि दुनिया हा देखते रह जाए अउ सल्यूट करे कि वाह बेटा, एक दिन तहूँ अच्छा काम करे रे करके। अपन खुद के माँ बाप ला तोर ऊपर गर्व होय संगवारी हो, अपन ऊपर गर्व होय कि मोर बेटा आज हाँ ऐसे काम करिस हवय, त अतना लेवल म आइस हवय। अउ आपो मन ला सलाह देथव संगवारी हो कि ऐसे काम करव यार, सोशल मीडिया के ऐसे उपयोग प्रयोग करे सीखा, ताकि कल के डेट में आज तो मेहनत डबल लगही तेन लगही, लेकिन कल के डेट में तोर इंसान तुहर में बोले के जिन बोले बर कतरात रहिस ना, हाँ, वो इंसान है ना, फिर आगे बढ़ जाना संगवारी हो, तो वो इंसान तुहर ना आउटसाइड में बॉडीगार्ड की तरह लगे रही, है ना। अउ बने रह संगवारी हो मोर ब्लॉग में। ऐसे आप मन बर इंटरेस्टेड वीडियो लाहूँ मैं ह। अउ हर वीडियो में आप मन ला मोटिवेशन देहूँ एक, काबर जेन चीज मोर साथ होए हे, मोर साथ गुजरत हे, मोर साथ बीतत हे, वो सब चीज शेयर करहूँ संगवारी हो आप मन से। काबर के जेन भी मोर दुख तकलीफ हे, वो सिर्फ सिर्फ आप मन समझथा संगवारी हो, अउ आपे मन के सपोर्ट रही तो मैं एक दिन ये गांव वाले अउ ये कवर्धा जिला वाले के नाम ऐसे रोशन करहूँ, फिर आदमी ह ना वाह वाह करते रह जाही। अउ कुछ कुछ देखाथों संगवारी हो, बने रहिहा मोर ब्लॉग में। लेकिन मौसम ल देखा संगवारी हो, तगड़े से दिखत हवय, मस्त एकदम, मजा भी आथे यार। कि ऐसे मौसम में मस्त रोपा लगाए जाबे। ये दे संगवारी हो, देही खेत मन ल लेथव भाई, गरीब गुजारा निकल जाथे 12 महीना के। ये देख सकथव हैंडपंप, ट्यूबवेल ला, पानी भरा है पूरा। तो जैसे कि संगवारी हो, आप मन देख सकथव, मोर पीछे पूरा खेत हवय, अउ यहाँ पूरा रोपाई के काम चलही संगवारी हो। अउ मजा भी आथे संगवारी हो, जब रोपाई करबे ना, हमर छत्तीसगढ़ महतारी के सेवा करबे ना, त ओखर मजा कुछ अलग हे। काबर के हमन छत्तीसगढ़िया हन, अउ छत्तीसगढ़ के मान सम्मान बर कुछ भी कर सकत हन संगवारी हो। तभे तो सब झन हमला कहिथे प्यार से, छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया। पूरा देश विदेश म, पूरा बाहर म संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ महतारी के गुणगान किए जाथे। अउ यही जेन छत्तीसगढ़ महतारी हे, हम किसान मन जब अन्न उपजाथन ना, त यही अन्न ह बाहर म जा जाके सबके पेट ल भरथे संगवारी हो। अउ हम किसान आदमी जब किसानी करे छोड़ देबो ना, त कोखरो पेट नहीं भर सकय संगवारी हो। सब अन्न के एक दाना बर मुमताज हो जाही संगवारी हो। त वही छत्तीसगढ़ महतारी संगवारी हो, हम ये छत्तीसगढ़ महतारी के भुइयां म जन्म लिए हन, त हमला बहुत अपन आप म गर्व के बात है संगवारी हो। अउ तुहू मन कोनो किसान के बेटा हो संगवारी हो, ये वीडियो पूरा देखा, काबर के ये बहुत ही इम्पोर्टेंट होने वाला ये वीडियो है। अब आपो मन ला बोलत हंव संगवारी हो के आपो मन छत्तीसगढ़ महतारी के सेवा करे करा, काबर के 12 महीना ले हमर पेट भरथे अन्न उपजा के, बंजर भुइयां ला हरियाली करथे। ये हमर छत्तीसगढ़ महतारी के माटी है, है ना संगवारी हो? संगवारी हो, आप मन देख सकथव, ये माटी है, ये माटी हमर बर चंदन है संगवारी हो। ये माटी के खुशबू है ना, हमर रोम रोम म बसे संगवारी हो। त ये छत्तीसगढ़ महतारी के सेवा नहीं करबो त अउ काखर सेवा करबो, है ना? सही बात है संगवारी हो। हाँ, तो जैसे कि देख सकते हो संगवारी हो, अभी रोपाई वाले काम चालू नहीं होए हवय। अउ कुछ दिन में, 2-4 दिन के गैपिंग हवय, तो फिर रोपाई वाले काम भी चालू हो जाही। अउ सोचत हव संगवारी हो, मैं भी कुछ लाइफ में कुछ बड़े करे के, आप मन के सपोर्ट रही तो बिल्कुल एक दिन बहुत कुछ होही संगवारी हो, बहुत ज़्यादा। तो संगवारी हो, ये वीडियो अच्छा लगिस होही तो एक लाइक कर देहा, अउ एक प्यार से अपन छोटे भाई बर, विजय बर कमेंट कर देहा संगवारी हो, काबर के आप मन के कमेंट ला मैं पढ़ के बहुत ज़्यादा खुश होथंव संगवारी हो, बहुत मया दुलार मिलथे मोला। अउ संगवारी हो, आप मन बर तो मैं अइसने इंटरेस्टेड अब डेली ब्लॉग, डेली वीडियो लाहूँ संगवारी हो, चाहे कुछ भी हो जाए, चाहे मोर आगे मा कितनो बड़ परेशानी आ जाए, ओकर डट के सामना करे बर मैं खड़े हूँ संगवारी हो। मैं पूरा फुल अपन विश्वास से कहत हूँ। हव, अब दुनिया ला मैं अपन एक ब्रांड देखाहूँ संगवारी हो। हाँ, मेहनत मोला जरूर लगही, मैं करहूँ मेहनत, पीछे नहीं हटने वाला इंसान हूँ मैं। हव, बहुत ठोकर खाए संगवारी हो मोर लाइफ में, बहुत ज़्यादा। तो अइसने इंटरेस्टेड वीडियो देखे बर चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर लेहा जाके, काबर के गंवार टूरा सीजी नाम से हवय, KWD CG interview रहिस हवय, चेंज कर देहा संगवारी हो, अभी भी आज ही। तो बिल्कुल फुल मया दुलार देहा संगवारी हो अपन छोटे भाई ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी।